देखो संगवारी हो, आज संडे हरे, त एकर पापा घर में हे, लइका मन भी के छुट्टी हे, संडे के जानथव आप मन भी हा। तेकर सेती आज बनाए हे हमर घर बनाना शेक। ये देखो, एकर पापा बना के लाए हे लइका मन बर बनाना शेक। या बनाना ढंग से नहीं पिसा हे। कैसे बनाया है जी? ऊपर से काट के डाला है इसका? इसमें कम। नहीं। ता? इसमें डालना था यार। अच्छा से तो पीस देता, वो मस्त पिसा रही थी। शक्कर नहीं डाले क्या? और पिसा? हाँ, थोड़ा सा पीस देना और चीनी डाले है। नहीं पीस पे। तो देखो संगवारी हो, बनाना शेक ला दोबारा बना के लइसे एकर पापा हा, दोबारा से पीसिस हे, त केला ह एकदम अच्छा पिसा गे, केला शेक असन लगिस हे, बनाना शेक असन। नहीं तो फिर मोटा मोटा टुकड़ा ह लगत रहिस हवय केला के, सोखे सोखे डाल रहिस ना संगवारी हो, तेकर सेती ना पिसाए नहीं रहिस ढंग से। अभी कतका अच्छा पिसा गे हे, देख सकथो आप मन हा। आज लइका मन हा बनाना शेक अउ बिस्किट खाने वाला हे। तो चलो हमर मन से बने रहो, आगे व्लॉग आप मन के साथ शेयर करथन। त देखो संगवारी हो, आज संडे के सेमिनार लगे हे, हर्षू कराटा क्लास जाथे वहाँ, त ओकर लिए मैं हा टिफिन बनाहूँ। त टिफिन में मैं बनावत हूँ आलू के पराठा, आलू पराठा लेके जाही वो आज। त चलो आप मन के साथ शेयर करथन। त देखो एमेर मैं हा गाय के लिए पहली रोटी बना के निकाल देत हूँ। ये ले, बड़े सियान आ गए। तो संगवारी हो, मैं भैया के टिफिन पैक कर दूँ। देखो का का डाले हे इशिता हा, ये देखो। अचार और आलू पराठा। अचार और आलू के पराठा। हाँ, अच्छा। क्या लगा? ढक्कन मत लगाना, फिर रुक ना, एक और डाल दूँ। त देखो संगवारी हो, हर्षू ह जाथे सेमिनार में, कराटा सेमिनार लगे हे एकर, आज संडे हे त। बाय बाय। त देखो संगवारी हो, आज के दोपहर के खाना में मैं कढ़ी बनाए हव, भजिया कढ़ी अउ भात बनाए हव। त मैं सोचे चलो आप मन के साथ शेयर कर देत हव, है नहीं। त अभी ये ह उबलत हे, ह कढ़ी अभी बने नहीं है। त मैं आप मन के साथ शेयर करे बर जो है ना दिखाए हव आप मन ला। त देखो लइका मन ह थोड़ा सा खाना पीना खाइस, त ओहा बर्तन थोड़ा बचे हवे, ओला भी मांजहूँ मैं ह, अउ कढ़ी भी आप मन के साथ शेयर कर देत हव। त चलो बाहर लेके चलत हव। त देखो मीठा पत्ती लेके आए हे हर्षू ह, बगल वाले के यहाँ से। मस्त पेड़ लगे हे बड़े वाले, त आप मन ला देखाहूँ कभी बाहर जाहूँ त गली में। त आज के मौसम देखो संगवारी हो, थोड़ा थोड़ा से बदली हे, थोड़ा थोड़ा धूप भी निकले हे। देखो मस्त खेत ह कतका अच्छा लगत हवय। धान बोआ गे हे ए खेत में, त ए ह बोर वाले खेत हरे न संगवारी हो, तेकर सेती एला जल्दी बो दे हवय। अउ बाकी खेत मन तो खाली छे, पानी के इंतजार हे। त देखो ये मेरा तुलसी चौरा में भी आप मन ला दिखा दे हव आज, है नहीं। त चलो आप मन ला रूम भी दिखा देत हव, मैं ह रूम ला पूरा सेट कर दे हव। इशिता ह नीचे खेलल गे हे, हर्षु गे हे कराटे क्लास के, ओकर सेमिनार लगे ना संगवारी हो, त वहाँ गे हवय ओहा, अउ आही 2-2:30 बजे तक आही ओहा, तेकर सेती ओकर लिए टिफिन बनाए हव आज मैं ह, आलू के पराठा डाले हव, है नहीं। अउ देखो खिड़की के बाहर खेत कतेक मस्त लगत हे। धीरे धीरे ये ना बढ़ही त वो एकदम अच्छा लगही, हरा भरा लगही। त आप मन के साथ मैं ह शेयर करहूँ संगवारी हो, कतेक मस्त लगथे तेन ला। अभी भी बहुत अच्छा लगत हवय, है नहीं। त संगवारी हो, संझा के बेरा हमन ह निकल गे हन गार्डन जाए बर। त ये देखो गार्डन पहुँच गे हन हमन ह। त आप मन के साथ चलो गार्डन के व्लॉग शेयर करथन। अउ हमर मन संग बने रहू संगवारी हो, अउ हमन ला अच्छा अच्छा कमेंट जरूर करहू। हमर व्लॉग आप मन ला अच्छा लगही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर दू संगवारी हो। त देखो शाम के समय हमन ह लइका मन ला घुमाए बर लाए हवन। त मैं एकर अलग से वीडियो डाले हव संगवारी हो, गार्डन के व्लॉग वीडियो अलग से डाले हव। आप मन अगर देखना चाहू त ओला भी देख सकथव। त ये देखो हमन ह जो है गार्डन आए हन, त खाली खाली रहिथे संगवारी तो मजा भी नहीं आवे। त आज संडे हरे त बने भीड़ भी हवे, सब झन रहिथे त अच्छा भी लगथे, है नहीं। त हमन सोचेन चलो संडे भी हरे, मस्त मौसम खुले भी हे, त आप मन ला भी घुमाथन अउ हम मन घूम के आथन। त देखो ये गार्डन साजा में हे, है नहीं। त बहुत अच्छा गार्डन हे, देख सकथव दो पार्ट में हे, दो पार्ट में डिवाइड हे ये गार्डन ह। एक पार्ट ये वाले हरे अउ एक पार्ट वो दूसरा पार्ट हरे। त एमा जो है मस्त झूला उला भी लगे, ओहू म झूला लगे संगवारी हो, लेकिन बारिश के वजह से ना वहाँ पानी बहुत सारा भरे हे, तेकर सेती हमन ह ओ साइड लइका मन ह नहीं झूलिस हे, इही साइड झूलिस हवय झूला। त चलो फिर आप मन के साथ आगे शेयर करथन। चल पूरा कंप्लीट करके दिखा तो। हाँ कर ना बेटा कर, तेरे को तो आता था पहले। हाँ या मैं कैसे टंगाऊँ तोला? त तो देखो संगवारी हो, लइका मन ला झूला झुलाए हन हमन ह। ओकर बाद फिर घर के लिए निकल गे हन। तो देखो मस्त मस्त मौसम हो गे, धूप भी निकले रहिस हे, हल्का हल्का बारिश भी होवत रहिस हवय। तो मैं भी थोड़ा से झूला झूले हवं, मेर देख सकथव, थोड़ा से स्विंग स्विंग महू कर ले हवं, है नहीं। लइका मन ला देख के मोरो मन करिस हे झूला झूले के, तो महू झूले हवं, थोड़ा से खाली होइस त, क्योंकि एकदम से भीड़ बढ़ गे रहिस हवय। ओकर बाद संगवारी हो, हमन ह घर जाए बर निकल गे हवन, ये देख सकथव आप मन ह। ओकर बाद हमन ह थोड़ा से साई गे हन, साई डेली नीड्स, वहाँ पर आइसक्रीम खाए हन। ओकर बाद फिर घर गे हन संगवारी हो। तो चलो फिर हमन अपन व्लॉग इही मेर एंड करथन। आज के हमर व्लॉग अतके दूर रही संगवारी हो, अपन मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।